नेपाल भाषा बाखं विधाय् मोतीलक्ष्मी उपासिका धुंकाः मिसा च्वमिपिनि धलखय् न्ह्यःने लाःपिं मध्ये तानसेन पाल्पाया मय्जु प्रकाश प्रधानां छम्ह नं खः। वय्कःया मस्यांगपाः, लुफिं, अपवाद नांगु स्वंगू बाखं सफू पिहां वये धुंकूगु दु। थौंकन्हय् 70 दँ क्यने धुंकूम्ह वय्कः भाषा साहित्य ख्यलय् आः नं सक्रिय हे जुयाच्वनादीगु दु। थौं 60 दँ न्ह्यः पिहां वःगु नेपाल भाषा न्हू बाखं पुचः सफुतिइ च्वंगु वय्कःया अपवाद नांगु बाखं न्ह्यब्वये त्यना। थ्व बाखनय् उगु इलय् भौमस्तय्सं गज्याःगु व्यवहार हनेमाः धइगु उलातःगु खनेदु। न्यने बाखं अपवाद। बाखं थथे दु। तरकारी ल्ययाच्वंम्ह सिलां थौं न्हूगु किसिमं तरकारी खुने धकाः बांलाक ध्यान बियाः ल्ययाच्वन। वइ मनय् थौं न्हापा आज अखबारय् नारी मण्डल स्वयाः तरकारी गु किसिमं खुनेमाः धकाः च्वयातःगु फुक्कं नोट यानागु खँ म्हिताच्वन। छखे देमाय् प्याज धूधू जुइक तानातल। मेगु छु छु माःगु खः व नं तयातल। माजुम्हय्सिके थौं मसला चिकं भचा गाक्क बियादिसँ धकाः फ्वन। माजुम्ह ननी मवासे थःम्हं अन्दाज यानाबिल। चिकं, मसला, मि, हलु फुक्कं न्ह्यःने तयाः तरकारी ल्ययाच्वंगु। मि च्यात, तःलि देछुत। अले तरकारी सित, लः काः वन धकाः जुरुक्क दनाः थुखे वःम्हय्सिया तुतिं चिकं थल थ्वानाः फुक्कं चिकं बँय् लात। व थारा न्हुल, ग्यात, तसकं ग्यात। वइ म्हय् ज्यू मन्त, ख्वाः ह्याउँकल, थः खनाः थः हे तं चाल। अले हि महि चायाः अनं तुं फ्यतुत। तःलि क्वात, तये सातं चिकं मन्त, हथाय् चाःगु धाये ला छु धाये? तःलि ज्वनाः बँय् तःम्हय्सिया ल्हाः झंक पुत। अथें हे ला ग्यानाः ख्वाः गय् थें गय् थें च्वनाच्वंगु, ल्हातय् पूबलय् ला झन ख्वाः ह्याउँल। वइ थौं न्हूगु किसिमं तरकारी खुने, बाजुम्हय्सिया म्हुतुं साः धाय्के। बाजुम्हं साः धाइबलय् जिं अनित तरकारी न्ह्यचिकेबलय् अन जिगु ख्वाः पुलुक्क स्वयाः फिसिक न्हिलाः तरकारी साः धइगु संकेत यानादी धकाः अनेक कल्पना यानाः तरकारी ल्ययाच्वंम्हय्सिया छकलं चिकं वाःबलय् वइ कल्पना नं चिकं नापं बँय् वात। आः हानं गथे यानाः चिकं फ्वने? वइ माजु चानचुनम्ह मखु, न्ह्यागु फ्वंसां बी थें मबी थें यानाच्वनीम्ह। आः हानं फ्वं वनेवं छु धाइ? व नं वं बांलाक हे स्यू। उखुन्हु हे का सुमुसि वल, बाजुम्हं च्या हति धाल, दय्काबिल, छगू कप गय् दय्काबी, पाहां वःम्हय्सित नापं बाजुयात नं छगू कप माल, निगू कप च्या दय्काः त्वंकल, लिपा भचा मगाःगु चिनी फ्वन गय् धाल। उहु। उखुन्हु ला जिं वाकाः तंकाः अथवा छुं याना फुकूगु मखु, अय्नं नापं गय् चंक ख्वाः पाउँकूगु। अथे पाउँकेगु कारण हे छु दु? जिं ला थः चिनी मतसे च्या त्वनाः नं सकसितं चिनी गाकेत गबलें छुं मतिइ मतया। बिचाः यात। वइ न्ह्यःने भूत जीवनया स्वतन्त्र प्याखं हू थें च्वन। वर्तमान जीवनया परतन्त्रतां हि महि चाय्कः वल। सिलां तिजक चिकं थल कयाः स्वत। तःलि देछुनाः चिकं दुगु दक्वं तल। तर चिकं थलय् चिकं मकी। वइत तरकारी गथे खुने गथे मखुने जुल। लिपा छु जुल व हे जुइ धकाः तरकारी झ्वाइँ यानाबिल। अथे नं मेहनत या हे यात। चिकं म्हो जूसा तू नं तये ज्यू। थौं जिं तू तयाबी धकाः तू भचा निनाः तयाबिल। वं तरकारी खुनाच्वन। माजुम्हय्सिगु मांयागु मतिना विषय मनं मनं ल्याः यायां माजुम्हं यानाच्वंगु गीता पाठ न्यनाच्वन। सिलाया नुगलं धयाच्वन, कतःपिनि छेँ धइगु धात्थें मज्यू खनी। ज्या मसंकं सुं नं लय्ताइ धाये म्वाः। न्हिच्छि ज्या यानाच्वंसां गात, म्वाःल, याये मते धाइपिं सुं मदु। गुबलें गुबलें ज्या संसं हे छुं द्वंसां वज्र प्रहार जूसां सह याये मालीगु। चिकं भचा वाःबलय् थुज्याःगु धन्दा। अले तरकारी मसइबलय् छु धाइतिनि जुइ, गय् जुइतिनि जुइ, छु धाये? जिमि मां जूसा जिं भचा जक ज्या संसां गुलि लय्ताइ। थुलि चिकं वाःसां जि थःम्हं हे वनाः ज्वना वये। थन चिपतिचा मल्ता निगः हे थःगु ल्हातय् दुगु मखु। जिं मांयाके चिकं वात धकाः धाये धाःगु जूसां छु ढंगलय् जक धाइ जुइ। थन चिछकू मातले नं फ्वनेत पियाच्वने माःगु। न्ह्याबलें ग्यानाः ग्यानाः पलाः छी माःगु। न्ह्याक्व हे ग्यानाच्वंसां ग्याये मगाःगु। थन थें अन मांयात ज्या सना ब्यूसा मां गुलि लय्ताइगु। जि अन दतले ला ज्याय् वास्ता हे मयाना। वं छकः तरकारी संकल, हानं थःगु बिचारय् लुकु बित। थ्व तरकारी बाजुयात न्ह्यचिका बीबलय् उखुन्हु थें तुं जिगु न्ह्यःने वांछ्वया बीगु खः ला? उखुन्हु नं थथे तरकारी खुनाच्वनाबलय् वसः लिकया बीमाल, अले कुने वना, तले वइबलय् ला तरकारी क्वयाच्वंगु। सुनानं मनः, सकलें तं म्वय्कल। अले जिं नं मनया, खिचायात बिया। जितः ब्वःबी फुक्क ब्वःबिल। सुनानं मनःसेंलि जिं जक गय् नयेगु? नहे नःसां लज्जा मचासे नल धाइगु। नःसां ब्वःबीगु, मनःसां ब्वःबीगु। थौं नं अथे हे याःसा? अनेक कल्पनां व ग्यात। वं तरकारीत बरोबर धवचां लिकयाः स्वयाच्वन। वइ मिखाय् तरकारीया रंग हे बांमलाः। वइत तरकारी न्ह्यचिकेगु गय् याना धइथें जुल, बरु कुने वनाच्वने दुसां ज्यू खनी धइथें मतिइ वन। जा नयेगु ई जुल। ब्रम्हू नं भान्सा तयार जुल धकाः सःतः वन। ब्रम्हू न्हापा न्हापा वया बाजु व भाःत लिपा लिपा तलय् थाहां वल। वया नुगः भार भार मिना वल। ब्रम्हू नं जा तानाः न्ह्यचिकेत सन। वं नं ग्याग्यां रिकापी तरकारी तल। ब्रम्हू नं जा न्ह्यचकल। सिलाया नुगः भार भार मिन। ग्याग्यां तिजक तरकारी न्ह्यःने तयाबिल। आः म्हुतुइ लायेवं छु छु धाइगु थें। न्ह्यागु धाःसां छु यायेगु? द्वहं थःगु। इमिसं जा वात्तु वाल, जा नल। सिलां ग्याग्यां स्वयाच्वन। तरकारी म्हुतुइ तल, सिलां म्ये वान्यात। वया नुगः झन झन भार भार मिन। आः छु छु जक जुइ तिनि। तर जा नयाच्वंपिन्सं नमवासे खुरखुर नयाच्वन। बाजुम्हय्सिनं जा म्हुतुइ ततं धाल, थौंया तरकारी स्वाद भचा पाः। बाजुम्हय्सिया खँ सिला ग्यानाः छु याये छु याये जुल, हानं धाल, थौं तरकारी म्हिगः स्वयाः साः। सिलां थःत आक्षेप याः थें तायाः ख्वाः ह्याउँकल। वया मतिइ वन, आः त्वाः छगुलिं न्यनीगु जुल। चिकं भचा वाःगु, अले चिकं वा धाये मछालाः चिकं मतसे तरकारी दय्काः नकीम्ह धकाः फुक्कसित कनीगु जुल। छे, जिं छाय् चिकं मफुना, फ्वने हे माःगु। छकः ब्वःबीक छु? इज्जत वंक कर्पिन्त कं जुइ ला मखु, थःगु निन्दा ला मजुइ ला? हिति हिति थःगु बरख्वाइ ला मजुइ ला? अबलय् बाजुं धाल, स्वये, तरकारी भचा तिसा। वया सासः भचा थाहां वल। मसाला मजुल का छु धइथें जुल। इपिं जा नयाः क्वहां वन, माजुम्ह वल। जा न्ह्यच्याकल, तसकं ग्याःगु हे ला मखु, अय्नं नुगः भार भार मी। तर छुं नं मधासे माजुम्ह नं जा नयाः क्वहां वन। वया मतिइ लुल। सुनानं छुं नं मधाः, धात्थें तरकारी साः ला छु? भान्साय् मेपिं सुं नं मदु। वया मनं फी मफुत। वं तरकारी भचा लप्ते छप्तय् तयाः नयाः स्वत। वया मतिं तरकारी ला सानाच्वंगु हे खनी धाये जक छु लात, माजुम्ह त्वाक्क थ्यंकः वल। व थारा न्हुल। माजुम्हं ज्वय् पियाः सुयाः वन। कन्हय् खुन्हु हितिइ मिसात खँ ल्हानाच्वंगु वं तापाकं ताल। माइलिया भौ सिलां भुतुलि हे च्वनाः द्वनाय् तयाः तयाः तरकारी नइगु हं स्यू। बाखं थुलि हे क्वचाल।